నారాయణీయం దశకం 86 సాల్వో వైష్మీ వివాహే యదుబల విజిత చంద్రచూడాద్విమానం విందన్ సౌభం సమాయి త్వయి వసతి కురుం స్వత్పురీ మధ్యబాంక్షీత్ ప్రద్యుమ్నస్తం నిరుంధన్ నిఖిల యదుభటైర్న్యగ్రహీదుగ్రవీర్యం తస్యామాత్యం ద్యుమంతం వ్యజని చ సమరః సప్తవింశత్యహాంతం తావత్వం రామశాలి త్వరితముపగతః ఖండితప్రాయసైన్యం సౌభే సంతం న్యరుందాః స చ కిల గదయా సాచ్యమభ్రంశయత్ మాయాతాతం వ్యహింసి దపితవ పురతస్త్వత్వయాపి క్షణార్ధం నాజ్ఞాయిత్యాహురేకే తదిదమవమంతం వ్యాసయేవన్యషేదీత్ క్షిప్త్వా సౌభం గదాచూర్ణితముదకనిదౌ మంక్షు సాల్వేపి చక్రే నోత్కృత్యేదంతవక్త్రః ప్రసభమవిపతన్ నభ్యముంచద్గదాంతే కౌమోదక్యాహతోసావపి సుకృతనిధిచ్చైద్యవత్ ప్రాపదైఖ్యం సర్వేషామేష పూర్వం త్వయి ధృతమనసా మోక్షణార్థోऽవతారः त्वय्यायातेऽथ जाते किल कुरु सदसि द्यूतके संयतायाः क्रन्दन्त्या याज्ञसेन्याः सकरुणमकृथा चेलमालामनन्ताम् अन्नान्तप्राप्त सर्वां सजमुनिचकितद्रौपदी चिन्तितोऽथा प्राप्तः शाकान्नमस्नन् मुनिगणमकृथा स्तृप्तिमन्तम् अनान्ते युद्धोद्योगेऽथ मन्त्रे मिलति सति वृतः फल्गुनेन त्वमेकः कौरव्ये दत्तसैन्यः करिपुरमगमोद्यूत्यकृत् पाण्डवार्धं भीष्मद्रोणाधिमान्ये तव खलु वचने दृक्कृते कौरवेण व्यावृण्वन् विश्वरूपं मुनिसदसि पुरीं क्षोभयित्वा गतो भूः जिष्णोस्त्वं कृष्णसूतः खलु समरमुखे बन्धुघाते दयालुं खिन्नं तं वीक्ष्य वीरं किमिदमयि सखे नित्य एको यमात्मा को वद्यः कोऽत्र हन्ता तदिह वदभियं प्रोज्ञ मयि अर्पितात्मा धर्म्यं युद्धं चरेति प्रकृतिमन यथा दर्शयन् विश्वरूपं भक्तोत्तम सेथ भीष्मे तव धरणिभरक्षेपकृत्यैकशक्ते नित्यं नित्यं विभिन्दत्ययुत समधिकं प्राप्तसाधे च वार्ते निःशस्त्रत्वप्रतिज्ञां विजहदरिवरं धारयन् क्रोधशाली वादावन् प्राञ्जलिं तं नतशिरसमथो वीक्षमोदादपागाः युद्धे द्रोणस्य हस्तिस्थिररणभग दत्तेरितं वैष्णवास्त्रं वक्षस्यादत्तचक्रस्थगितर विमहाः प्रार्थयत्से सिन्धुराजम् नागास्त्रे कर्णमुक्ते क्षितिमवनमयन् केवलं कृत्तमौलिं तत्रापि पार्थं किमिव न हि भवान् पाण्डवानामकार्षीत् युद्धादौ तीर्थगामी सकलु हलधरो नैमिषक्षेत्र मृच्छन् अप्रत्युत्थाय क्षयकृदथ सुतं तत्पदे कल्पयित्वा यज्ञग्नं बल्वलं पर्वणि परिदलयन् स्नाततीर्थो व्रणान्ते सम्प्राप्तो भीमदुर्योधनरणमसमं वीक्षयातः पुरीन्ते संसुप्त द्रौपदे क्षपणः तदीयं द्रौणिमेत्यत्वद्युक्त्या तन्मुक्तं ब्रह्ममस्त्रं समहृतविजयो मौलिरत्नं च जह्रे उच्चित्यै पाण्डवानां पुनरपि च विशत्युत्तरा गर्भमस्त्रे
रक्षन्नङ्गुष्टमात्रः किल जठरमगा चक्रपाणिर्विभो त्वम् न धर्मौघं धर्मसूनो रभिदकिलं चन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयं संयाज्याधास्वमेधैः स्थिविरतिं महितैर्धर्मजं पूर्णकामं सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात्। नारायण अखिलगुरो भगवन्नमस्ते।